आई भैया बस आवाज बढ़ाई तुम निराला जी माइक की आवाज और बढ़ाई निराला जी बहुत ही चाह रही था आई भैया भाई निराला जी भैया बाने हमें निराला जी यह खाली एगो लड़का बा बहुत सुंदर सुशील लड़का बा एक बेर के बात हो कि हाँ हमरा घरे आई रहे साटा करे हां साटा करे कहत के आदमी हम नया नया गाना भइल बा हाय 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 अक्का भइल हमार नया नया गाना रहे और लड़की हमरा पसंद ना पड़े हां हां आई है खाली निराला भैया खाली कहलक हो आप कहलक हो कि पसंद पर लड़की रहे भी यहाँ करे ना तो ना करे भले हमरा मर्द के है ना जाए हां जी निराला भैया हमारा सुनतो हो निराला भैया बचपन से आज तो यहाँ के जवानी छूट गई लेकिन लड़का ही ना छूटो अच्छा देख रहे छुपा ना ओझा गुनी के पीछे मत रहिए बस 3-4 चल दूर गाड़ी होने से हां रुकी 1 मिनट